संगवारी हो, देखो, ये देखो मंदिर और हमन उतर गए हवन और लोकेशन देख के तो आप मन ला ना पता चल गई संगवारी। ये देखो संगवारी हो, मोर लग भाग जथे ये तो। देखो, हम अगर पब्लिक आहे पूरा बैठे बर संगवारी हो, देखो, देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है मोर चैनल में एक नया ब्लॉग के साथ। संगवारी हो, आज की वीडियो एकदम सुबह भी नहीं है, सुबह सुबह है और मैं नहा खोर रहा हूँ संगवारी हो। और मस्त आज सोमवार के दिन हरे ना, तो मस्त भगवान में पानी वानी चढ़ा हूँ। ये देखो हमर नंदी भगवान भोलेनाथ, ये देखो ये संगवारी, आज सोमवार के दिन हरे ना, और आज कुछ स्पेशल दिन हरे संगवारी हो। का स्पेशल दिन हरे, त आप मन ला ना बताहूँ संगवारी हो। त आप मन पूरा ब्लॉग में बने रहो और वीडियो ला लास्ट तक देखो बिना स्किप करे, एक नंबर। और मोर चैनल में नए तो मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब सब कर दो संगवारी हो। तो चलो अपना ब्लॉग में बने रहो, फिर मिलते हैं आप मन में। तो संगवारी हो, हमन हो गए हैं इसी बार देखो रेडी, कहीं जाने वाला है ना आज, आज काबर कि ना आज बताहूँ ना संगवारी, स्पेशल दिन हरे के, तो आज हरे हमर शादी के एनिवर्सरी हरे संगवारी हो, तो हमन जाथन घूमे बर और कहीं ज़्यादा दूर नहीं जाथन, मतलब यही पास में ही जाथन और जाथन मंदिर। तो कौन से मंदिर जाथन, कहाँ के मंदिर जाथन, त आप मन ला बताहूँ संगवारी हो। और ये देखो मुँह कान ला बांध रहे हैं और ये हमारा गाड़ी, ये देखो ये दे। और हमन जाथन, धूप हो गई संगवारी, जल्दी जाबो करें फिर भी से। निकाल दे गाड़ी से। चाबी निकल गई, चाबी फंसा के रखा देखो। तो अभी जाबो और घाम भी हो गई संगवारी। देखो अभी ना 8, 8:30 बजत हे, घाम हो गई। संगवारी हो, हमन हा रास्ता में हमन अभी थोड़ा सा बचे हे भी, दे पहुँचने वाला है ना, मने देखो, ये देखो, मंदिर। गाड़ी का आवाज, जब आवाज नहीं आती, वहाँ दे चलना, यहाँ से मेरे तो संगवारी हो, देखो, ये देखो मंदिर और उतर गे हवन और लोकेशन देख के तो आप मन ला ना पता चल गई संगवारी हो कि कौन से मंदिर हरे तेन ला। देखो पानी पियत हवे हा और नहीं मुंडा ठेकला हो गए संगवारी हो, तना ज्यादा वीडियो में नहीं आओगे थी। और हमन ना थोड़ा सा छैया में एक से रुके संगवारी हो, फिर जाबो मंदिर तरफ। एकदम ज्यादा गर्मी संगवारी हो। तो संगवारी हो, अब हमन जाने वाला है मंदिर तरफ। और ये देखो, ये तो मंदिर और ना इति बर ना संगवारी हो, ये दे नरियर लेवत हे हा, ये नरियर धर के जाबो मंदिर में। और हमन ह ना संगवारी हो, आ हन चंडी मंदिर, चंडी मंदिर आ हन संगवारी। चंडी मंदिर में मस्त, पता है ना संगवारी, शादी के सालगिरह हरे त ओकरे वजह से ना चंडी मंदिर आए हन। मस्त घूमबो, माता रानी के दर्शन करबो और आशीर्वाद लेबो। आज मस्त एनिवर्सरी हरे त घूम फिर के जाबो, मस्त माता रानी दर्शन करबो। ये देखो, आथे लेके नारियल, ये देखो, तो नारियल लाथे रे। चला, पहली कर दे, उधर जाबो ना। ये देखो संगवारी, मोर लग भाग जथे रे ये तो। ये देखो चंडी मंदिर, माता रानी। देखो, पूजा पाठ करूँ। संगवारी हो, हमन आ गे हन घर। अभी जहाँ संगवारी हो, एकदम ज्यादा गर्मी हल्का है, तो आते संग कर धो के चल बर के बीती बर देखो, हमर घर के बरी सुखा हे। छत में आहूँ, थोड़ा सा कुछ काम रहिस ना, अउ करहज गर्मी हे संगवारी हो, घाम बहुत ज्यादा रहिस हे। घामे घाम में आहन, अउ करहज घाम में थोड़ा खड़ागढ़ तरफ से आहन। चलो संगवारी, आप मन ला ना थोड़ा से बाद में मिलहूँ, बहुत ज्यादा गर्मी हे, तब मन ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, हमन ह देखो खैरागढ़ गे रहे ना मंदिर, त ना, ऐ ला दिखाना मिठाई। मिठाई का दिखाबे, समझ नहीं आती। हाँ। देखा, काय हरे करिया जलेबी ला जी। अउ सबो झन ला दी त मैं देखहूँ, अब मोला भी दे दे। पापा दे हे, माँ दे हे। माँ, माँ, माँ। काय कहेस वो? माँ काय कहेस, काय कस कहेस वो? माँ मुड़हेरी कस के रहा का गर्मी, पंखा चालू करना हो एक कनी। काबर बंद करे पंखा तो? देखो, हमर पब्लिक आहे पूरा बैठे बर। संगवारी हो, देखो, देखो। यार, यार, चल। दिशा, आ तो। अब बोल, छत में जाके कैसे बोला तेला? अब बोल ना। सही में आवाज है। चल। चल बोल, नोनी के बर्थडे है, रात तो केक खा जाओ भैया। इतिया। अरे आगे तो केक है वो। संगवारी हो, एकर बर्थडे रे, सबो झन ना हैप्पी बर्थडे बोलो। चल, हैप्पी बर्थडे की ना, पहले thank you की तरह सब झन ला। हाँ। सबो जम्मो संगवारी। हाँ, अब ठीक है, अंधियार, अंधियार, आदमी को लाइट ला बाहर निकाल। गाड़ा गाड़ा बधाई भी। अरे। कमेंट में बोला, हैप्पी बर्थडे बोलने की बोलना दी। अंधियार, अंधियार आदमी है। तोर घर में महूँ काटहूँ केक। ठीक है, मोला भी बुला लेबे, हमार घर नहीं लाए था। केक ला देबे मत दादा, मैं खाओं नहीं, काटहूँ कहात ना का। वो देख ले, हाव कहात नहीं है। बधाई दी, लदिशा। कैसे लाडो? काखर बर्थडे लाडो, बता दे। लाडो, काखर बर्थडे नोनी? काखर बर्थडे? कोन हरे हो? कोन नाम लेते तेन, कोन हरे बता तो। चालू कर दीदी, चालू कर। सब झन आज एकरो बर्थडे हरे संगवारी हो, मोरो शादी के एनिवर्सरी हरे, लेकिन हमन केक नहीं लाने, हमन केक लाए हरे। ना, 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 ला दे तोर केक लाओ। संगवारी हो, सब लइका मन ह नीचे बैठे हवे अउ सब ऊपर में हूँ, ना काम कर संगवारी हो। देखो शाम होने वाला है, मतलब सॉरी शाम नहीं हो अभी। देखो घाम ला, बहुत ज़्यादा घाम है, मस्त झंडा उड़ा हुआ एक नंबर। और इति बर ना संगवारी हो, हमन ह ना बनाबो मुंगेरी, त मूंग दार बोराए हवे। अभी ना एला धोए, यहाँ धोई के नहीं धोए रहो मैं ह। संगवारी हो, ना तो जल्दी टाइम हो जाही। एकदम गर्मी, मूंग दार बोराए, तभी मुंगेरी बनाबो शाम के हिला। संगवारी हो, चलो आप मन हम ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, मोर इति बर पूरा बन के रेडी हो गे खाना और रात हो गे। इति बर देखो माँ है ना, अभी बनात हे सिगड़ी और रात के। देखो माँ भी एक कन जोर हेवे और 7 ले ज़्यादा हो गे हेवे, अंधियार हो गे। हाँ? कैसे? हाँ, गोलू ह मोला। और इति बर देखो संगवारी, मुंगेड़ी बनाहूँ ना, तेन हम बने, अतना सारा बना हन। और खा भी रही बाकी झन मन ह, और हम खाबो। देखो, मूंग दार के मुंगेड़ी बनाना आज, लूर तुरन के तुरन। और रात हो गे हवे। देखो संगवारी हो, दीदी आए, देखो हाथ ला मुंदत हेवे। और मत आई सीखी के। अरे देखे जावत हे तुरुन रुन, अंधियार अंधियार आवत हे, इतिया ना जोर में। चला मुंगेड़ी खाबो ए लितिया। आनो। और ना संगवारी हो, मोला ना आज ना मोर शादी के एनिवर्सरी हरे ना, मोला विश नहीं करे हे, मोला विश नहीं करे हे। चल कर अब बोल। कहाँ करे सर? हाँ? मिठाई दो। ए, अतना अच्छा मुंगेड़ी बना, अतना महंगा वाले। ता मिठाई दो कि दे? चल, चल बोल, त मैं मिठाई दूंगा, पी का पी। ना मोला ने एनिवर्सरी ना विश नहीं करे संगवारी। ओकरे वजह से मन मुंगेड़ी बना मस्त खाए बर, ठीक है? ठीक है? आनो, आनो। त ए दे, त ए दे दिखत, त ए दे, ए दे, ए दे, ए दे। अंधियार, अंधियार आत हे। ए ले। चालू कर, अंधियार में आथे डहन, आथे डहन। डर, नानचुन दई मिठाई। मैं खा दूँगा। तो संगवारी हो, आज की वीडियो ना अतने डार रखन, मिलथन अगले वीडियो में। तब के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और आज की वीडियो जैसे भी रहिस हे अच्छा लगिस हे। आज हमर शादी के दिन रहिस, सब झन मोला विश करो संगवारी मन हो। तो चलो, टाटा, बाय बाय, राधे राधे, शुभ रात्रि।